रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। म्यूजिक डायरेक्टर अमित बाबू। सहे के परतई गे बेटी तोहर जुदाई करे के परतई गे बेटी तोहर विदाई सहे के परतई गे। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। दुनिया के रीति गे सहे के परतई गे बहिना तोहर जुदाई करे के परतई गे बहिना तोहर विदाई सहे के परतई गे बहिना तोहर जुदाई।